ममा दाई। काय बेटा? अतका दिन ले रंग रंग के धान के सवाद लेवत रहे तुमन। हाँ बेटा। महूँ एक ठन बात कहँव। कह ना बेटा। बने कान दे के सुनबे। गोठिया ना रे। धान में सबले बढ़िया बासमती हे कथे। का कहे बेटा? बने खोभिया ले। धान में सबले बढ़िया बासमती हे। हाँ बेटा। अउ बहू में 16 आना तोर पार्वती हे। सही बात हे, सही बात हे बेटा, सही बात हे ईश्वर, सही बात हे बेटा। त कइसे मुड़ी म छक जाबे अब? सही बात हे, सही। अब आँखी चेथी डहर रहिथे, आगू डहर अइसे कर। अरे ईश्वर। काय गा? ये गांव मोला कोनो नी भाय बेटा। तोला कुकुर घलो नी भाय अब। मोला अक्कल बताते रे। तोला काय अक्कल बताहूं डोकरा? ते साले जनम के टेड़गा डोकरा, भारी अइबी। तोला काय अक्कल बतांव? ते अक्कल बता कथस न बाबा। हाँ बेटा। तो तोर बड़े बहू कोनो मेर होही तेला खोज के लान, तब हे तोर गति हे, नहीं ते गांव मन अइसे ताना मारही, खुरच खुरच के मर जाबे। मैं सियान मइनसे कहाँ जाहूँ खोजे बर रे? ते नहीं जास, तोर बेटा ल भेज ना गा। नहीं माने। वो टूरा मोर एक नया पैसा बात नहीं माने। नहीं माने? आहा। तो एक काम करबे। कइसे? धर ले डोरी ल, तरिया पार में जाके फांसी ले ले। ओइसना में तो मरी जाहूँ रे। तोला मरनाच पड़ही अब। अइसे बात हे? हाँ। मैं बानी वाला हूँ ईश्वर। अइसे? मैं जउन कथंव ओला कर बताथंव। अच्छा। मर के देखा दूँ रे। चल देखथंव महूँ तब। हैं। ईश्वर। हाँ? महूँ ला अक्कल बता ना बेटा। येला अक्कल बतान लागही गा। इहिच का हे, ए गांव के मन कथे एला खोरी, अउ अक्कल हे कोरी कोरी। कोरी कोरी में एको ठन नी बाँचिस हो। ये लंगोरी का सब भ्रष्ट होगे बेटा। बुध नाश होगे का। एक काम करबे ममा दाई। का काम बेटा? अच्छा कछोरा ल भीड़ लेबे तहूँ ह। हाँ। ओला उठा उठा के पटकबे। मैं ओकर संग सक जाहूँ रे। सक जाहूँ रे कथे। हफ्ता म 3 किलो मिर्चा नी बाँचत हे एकर मारे। गंजी गंजी बासी झेलत हस। कहाँ गे ओकर पावर ह? नहीं सकूँ, नहीं सकूँ बेटा। मैं कचरा बीन के लानहूँ रे। हाँ, अतका काम तुमन ला करना जरूरी हे। हाँ बेटा। ले जात हँव ममा दाई। ईश्वर। हैं? अउ आबे बेटा, अक्कल बताए बर रे। कइसे बड़ा अलकरहा बलाथे डोकरी फेर गा। अउ आहूँ? आबे बेटा। आए बर आहूँ डोकरी। हाँ। ये सारा डोकरा घर में नहीं रही तब। डोकरा, एकर नियत खराब हे का वो? तोरो आदत रहती है। देखा भाई, ए हमर घर के जोजवा ला देखाव, ए भोकवा ला देखाव, कहाँ आथे, कहाँ जाथे, घर दुआर खेती खार कोई चिंता नहीं। हाँ, आ जा रे मामी, तोर दमांद हा, आ ले, कूद कूद के झगड़ा लड़हूँ, कूद कूद के, हाँ, तभे त कहिथंव मामी। माटी के लोंदा मोर बरौंदा, माटी के लोंदा मोर बरौंदा, दादी माने नहीं। का हो गे, काबर चिल्लाथस ते ह? ते कहाँ आथस, कहाँ जाथस वो? घर दुआर खेती खार कोई तो चिंताच नहीं हे। चिंता हे तभे त बनिहार खोजे ल गे रहेंव का वो? त के झन मिलिस हो? कहाँ एको झन मिलिस हे? त रोजी ल कतका दूहूँ केहे हस? 120। ले, देखा हस मामी, संसार में रोजी हा 150 होगे, त ले 120 में बनिहार मिलही या? मोला जावन दे वो, अभी घर से लेकर बाहर अनार तक बनिहार मन के लाइन नहीं लगा दंव, त मोरो नाव गीता नहीं हो। जान कतका चीज वाली ते लाइन लगा डर। त तोर हाथ ले मैं जाहूँ या? आई, बइठबे का हो? नहीं ते बइठ। दाई बाबू मन कहाँ हे वो? काला बतावंव बइहा, तोर माँ बाबू के चरित्तर ला। माँ ल पानी दे हंव, ए माँ पानी, चल आ बाबूजी बुलात, खाना खाव, वइसे कहिके त माँ कइसे थे, रहा बेटी गीता, गाँव म भियन मड़ई माने हन, धान ह सबो लुए के लइक होगे, तेकर ले तोर बाबू दूनों खेत ला देख के आथन कहिके खेत गे वो। खेत गे हे? हाँ। ते कनिक में खेत डहन ले आत हँव। ले जा, जल्दी आ जइबे। ले आत हँव। हाँ। दाई बिन घर लागे सुन्ना, ओ नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। हो, दाई बिन घर लागे सुन्ना, ओ नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। सोना चांदी महल अटारी। दाई वो। काय बेटा? काबर खेत आए हव? हमला शौक लागथे रे खेत आए के। ले चलो घर डहन। ये डोकरा उठ, उठ, बेटा के, बेटा के, उठ, बेटा के। अउ काय घर डहन जाबो रे? हमन ला इती बने लागत सारे ला। ले देखत हव गा, ओतका दिन ले नावा बहू, नावा बहू के। अब नावा बहू आ गे हे, त हमर ददा खेत डहन के सुरता आवत हे। काय दाई? 3 दिन होगे बेटा, बहू खाय नइ दे गा। 3 दिन होगे खाय नइ दे? खाय नइ दे बेटा। चल तो कइसे खाय नइ दे, ओकर मजा ल मैं बताहूँ, चल। ये डोकरा, हाँ। चल, बेटा दे ना बराबर खाबो, चला। चल। मोरे गठरी के हीरा। अरे काय हो, काय आगिस काय? कइसे मन 3 दिन होगे तोला खाय नइ दे कहात हे। काय किथे? 3 दिन होगे खाय नइ दे कहात हे। देखा दीदी हो, हैं? जब लइका घर में आ हँव, रोज तीन-तीन जुआर खा लेवत हँव। अउ आज काय कहात हे? 3 दिन होगे हमर खाय नइ दे किथे। रहा, देखा, तोर ददा दाई चरित्तर ला। ए दे, देख बाबा, तहूँ एक झन तोर घर के सियान हस, काकर घर के सियान हा, एक-एक थारी भात रोज छोड़त होही, रोज कोटना म डारत हँव। फेर मोरे ससुर हे, मोरे सास हे, गाँव बस्ती में नइ गोठियात हँव। अइसे मोर बेइज्जती करही ना, हम नइ सहन, हाँ, हम नइ सहन। ए दे, ए देख वो, तोर ददा के जूठा भात, तोर दाई के ला देखात हँव, जूठा बासी ला। ए दे, देख मौसी, तहूँ एक झन सियानिन आस, तोर घर में अइसने छोड़थस या, एक-एक गंजी बासी ला, रोज एक-एक गंजी बासी छोड़त हे, रोज कोटना म डारत हँव। फेर मोरे सास हे, मोरे ससुर हे, गाँव बस्ती म काकरो जन नइ गोठियाँव। अइसने मन आले मासे मोर दाग लगाही वो, हैं? हम नइ सहन वो। काला बताओ मौसी, हफ्ता म 3 किलो लेथन मिर्चा, 3 किलो। आधा ला पठौहा म लुका के रखथंव। एकर मुर्दा रेंगाव ते डेढ़ गोड़िया हा निसैनी म चढ़ के हेर के। कुआं पार में दू पेड़ मिर्चा लगा हँव मौसी, दू पेड़। झिकी धरथे, झिकी पुदक के खाथे। सब झन तुमन लेता भैया हो, जे दिन एक खपरा के मुर्दा रेंगही ना, ते दिन लकड़ी छेना धर के झन आहू। अपन अपन घर ले ना पाँच-पाँच ठन मिर्चा लाहू, एला मिर्चा फटाफट फूटही एकर आँखी कान ह। ए देख, तोर दाई के जूठा बासी। दाई वो। काय बेटा? ये जूठा बासी काकर ए? केती हे गा? ये दे गंजी खवा। मोर नो हे खूबलाल, मोर नो हे बेटा, ते नइ पतियास रे, ये दे रे, ये दे रे, भारी भारी किरी, भारी भारी किरी, मोर नो हे बेटा। कोन जानी का हमर दाई एती डांड़ खींची, एती डांड़ खींची, किरी रे, किरी रे, खास कर हमरे दाई जादा किरी पारथे। ददा गा। वो बेटा। ये जूठा भात काकर ए गा? मोर नइ हो बेटा, हाँ, मोर नइ हो रे, 3 दिन होगे रे खूबलाल, हाँ, कइसने अन्न तेखर मुँह नइ देखे बेटा, हाँ। सरकार फोकट में चाउर देवत हे, अइसने गंदन कर लिख देवत हे। नहीं वो, ए भात के जूठा हा तोर होही, अउ ए बासी जूठा हा मोर होही। हमन का जानबो? हमन का जानबो? ए या, देख, ए मन ला हम खाय ल देथन, तभो नहीं देत कहत। अब नहीं देत कहत ना, अब तो देबेच नहीं करन। तेकर लइका मन का विचार हे पूछ, अलग खाय विचार होही, तरिया पार में हवय, हमर ठान गोर्रा, उहाँ जाके अलग खाही, हम नहीं सानबो, हम नहीं देन, पूछ। दाई वो। का बेटा? तुंहर अलग तिब्बो खाय के विचार हे वो? कइसे गोठियाथस खूबलाल? ते कइसे गोठियाथस बेटा? मैं सियान आदमी, अरे सियान आदमी। गोर्रा म जाके आगी ल बारहूँ बेटा, लुगरा ल धर लिही। भंग, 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 भंग भुंजा के मर जाहूँ बेटा। त फेर अउ काय देवत, तभो नहीं देवत कथस? ए खूबलाल। काय दाई? मोर एक ठन बात ला मानबे बेटा? ते एक ठन कथस, 10 ठन बात बोल दाई। मोर बड़े बहू ए घर ले निकले बेटा, तब ले मैं पसिया पसिया बर तरसत हँव। ओकर मइके म जातेंव बेटा, मइके म होही मोर बड़े बहू धर के ले आतेंव खूबलाल। देख दाई, ते पारो वाला बात मत कर। मैं घर ले ओला मार पीट के निकाल देंव, ते पारो के याद करथस वो। ये दुनिया म कोनो जगह जियत होही नहीं, तभो ल खोज के नइ लानँव मैं। पारो ल खोज के ला कहा। हाँ, आही रे, आही, आही। तोर मुंडा ए गा लाही, तोर दतोरा गड़िया लाही, तोर लाड़ू भाला खा लाही, तोर नहवान में जाब लाही, तोर मुर्दा रेंगाव रे ताड़का। आही, 10 बेर आही रे, मोर बड़े बहू हे, हाँ, आत हवस रे, लइका थऊ केस रे, के ठा लइका होत हे लंगोड़ी। तोर लइका बाबा लइका हो? हो। तोर लइका धर के चौरा में बइठे बा लइका हो? हो। मोर घर, मोर दुआर, मैं खाहूँ तीन जुआर, लइका ला होवा, चाहे मत होवा। तोर ददा का जात रे रेत को? तोला लड़ू। तोर मुर्दा का। तोर नहवा में जाऊँ। मोर घर रे। बने लागिस सियनहिन। अरे। तिरंगा झंडा लहरावत हे। आराम मिलिस वो। बड़ा बाय हे साले ला। कइसे लागत हे? बड़ा तमाशा हे। डोकरा। ओए। मोला अब्बड़ लड़ा डोकरा। मोला अब्बड़ लड़त हो। मोर पारो बेटी बा। ते कहाँ निकल गे? ते कति बेर होबे मोर रानी बेटी? ए अजरहा सुबाहू ला देखव गा। ते आ जाते मोर। तोर मुर्दा रेंगाव रे फटे बास। ए जब तोर पंडवानी चालू करे हस, तोर से कोन सुवारा पे, तोर मुर्दा रेंगाबे, तोर पंडवानी गावे हे। जा, तरिया पार, तोर पंडवानी गावे, तोर। मोर पारो बेटी, ओ, आही, तोर नहवन में जाए बर, तोर पारो बेटी, अब बट बट देखथा। तोर दूनों आँखी ल निकाल के छोटे बहिनी दूनों बाटी खेलही हे। तोर मुर्दा रेंगाव डेढ़ गोड़िया। गंगा जल, इही कर बइठे गंगा जल। पाँव परत हँव दाई। तोर बहू अइसे करथे गंगा जल। मोर बहू देख ले गंगा जल, मोर बारा हकन, मोर बारा। तुँहर बहू मन अइसे करथे दादा हो। मोर बहू देख ले दादा हो, मोर बारा हकन, मोर बारा। तुम्हर का हे, हाँसत हव। तोर तो नइ सकूँ रे, दाचा क्या डरत? आना रे बड़ा चक्का डंफर। आथा रे टेम्पो। आना रे खदखदी ट्रैक्टर आइचर। आथा रे भीमरा मुँह के। आना रे सांप मुँह के। आथा रे बसला मुँह के। आना रे टंगिया मुँह के। ते मोला? आ तोला कथों भीख करहूँ, हाँ। ले आ। आ तोला कथों भीख करहूँ, हाँ। आ डोकरा, आ डोकरा। आ, आ, तोर मुर्दा रेंगाहूँ, आ। आई, आई। आई, ये कइसे डारही गा? खोज, खोज डोकरा, खोज, खोज। आई, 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 ये का आय गा? आई, ये कइसे डारही गा? दबा बल्लू। आ, दबा, बजरंग बली कथों, हाँ। तोर चारों गोड़ बैठाहूँ, तोर हाथ गोड़ बैठाहूँ, तोर मुर्दा रेंगाहूँ। हाँ। जय श्री राम। देखा दव दीदी हो, एकर मुर्दा रेंगावत हे, हाँ, मोर बाप बजरंग बली बन के आए हे, हैं? तोर खटिया रेंगाहूँ रे भाई खाई। बजरंग बली हा खोरवा रिहिसे गा। एकर मुर्दा रेंगावत, एकर मइके म जाबे, एकर ददा खोरवा, एकर दाई खोरी, एकर मौसी खोरी, एकर मौसा खोरवा। अउ तो भइया हो, परसार में एकी जन बछिया ल बांधे। ईमान से भइया हो, वो पूरा खोरी हे गा, पूरा खोरी खोरवा खानदान। ए, तोरो बड़े ददा थे खोरवा। तोर घर पतरी पैरा था जा रहा पकलू। तोला लड़े बर नइ छोड़ंव रे। तोला। हाँ। घोलंड घोलंड के। अच्छा। उलंड उलंड के। ए दाई तो टोटा तोला लड़हूँ, हाँ। तोला लड़े बर छोड़ंव, हाँ। लड़े बर छोड़ंव, हाँ। लड़े बर छोड़ंव, हाँ। आ डोकरा, आ डोकरा, आ, आ, आ। आई, पे, आई, पे, पे, आई। पे, ये कइसे कर दिया? पे, पे लो, पे, आई, ये का हे? पे लो, पे, आई, ये का हे? पे, पे, पे। ते निकल। मोर चीज हे। मोर घर। मोर चीज हे। नहीं, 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 एक मिनट रे। तोर मुंडा रे। तोर टोटा मा। मोर चीज रे। बने लागिस सियनहिन। नो सिग्नल आगे टीवी में, हाँ, झिलमिलावत हे। आराम मिलिस वो। बड़ा तमाशा हे साले ला। अभी ला ठाकुर ला बलाहूँ, अउ अतका ल फकवाहूँ। डोकरी, दुर्गेश नाई ल बलाहूँ, 20 रुपया डाढ़ी, अउ खखौरी फ्री। डोकरा। ओए। मोर टोटा ल मसक दे रही डोकरा। हाँ, हाँ, हाँ। मैं एकर संग नइ सकंव डोकरा। कहाँ सकबे? एकर तो मुँह चरचर चरचर आगी लगा हे। मोर बारो बेटी वा। चुप, चुप, बेटा ल बलावत हंव, चुप। ते कहाँ निकल गे पारो बेटी वा। चुप, चुप, चुप। आहा। अरे चुप रे। लइका ल बलात हंव कथंव, पोरोर, पोरोर रो। अरे बेटा रे। काय गा? ए देखत हस, रोवई के मारे तोर दाई के आँखी फूल गे बेटा। त ते काबर दाई ल मार मुरा दे हबे गा? कइसे गोठियाथस रे खूबू? त काबर रोवत हे ओहा? पारो बेटी वा। हाँ, जा बेटा, बड़े बहू मइके म जा, ओला धर के ले आ। टूप ले जा, टूप ले आ। दाई के आँखी फूल जाय, ओकर आँखी फूट जाय। अरे। रोवई के मारे। हाँ। तब होल मैं नी नाना। जा बेटा, जा रे। नी जांव कह देंव ना। अच्छा, अपन ददा के बात नी मानत जी। त कइसे मान लेहूं तोर बात ला, नी मानों मैं। हाँ, हाँ, काबर मानबे जी? तोर बेटा पांचों पल्ला बरोबर हो गे रे, त कहाँ मानबे? तोला सरोखा परे ना, जा ती खोज के नान ले। अइसे बात हे? हव। महूं ये घर में नी रहंव जी अब। आओ, जात हंव फांसी रोक, मरिहंव साले ला। आओ। डोकरा। काय वो? कहाँ जात हस डोकरा? डोकरी, ये घर में हंव तभो कोई काम के नहीं हे। जात हंव फांसी रोक, मरिहंव। नहीं डोकरा, ते मोला छोड़ के कहाँ जाबे वो? मैं घर में नी रहंव। जा डोकरा। मैं तोर मानबे नी करंव। डोकरा। काय? सियान मन का कथे जानथस वो? रिस खाय बूत, अउ बूत खाय परान कथे। झन जा खूबलाल के बाबू, झन जा। मैं नोहंव खूबलाल के बाबू अब। झन जा सियान, हाँ, झन जा। मैं तोर मानबे नी करंव। झन जा डोकरा, झन जा। अब मैं रहिबे नी करंव। जा मर जा, जा रहा। ये जवानी बात हे, बुढ़ापा में का बात माने? बांधही वो। अरो लेबे फांसी, हाँ। पटा ला पटा, हाँ, मर जाबे। अब मरना तय हे बेटा। हाँ। अई कहाँ जात हव ससुर मन हो? मरे बर जात हंव। देखत हस मामी, हैं? ये जरहा कटहा हा, हमन ला मरे बर जात हंव, मरे बर जात हंव कहिके डरवाथे। मरइया आदमी भइया हो, कतका बेर मरही, परोसी गम नी पाय। तोला एतका मरे के शौक हे? धर, धर रस्सी ला, अउ जा, ए दे, खंभा दिखा ना, ते फांसी लगा के मर जबे जा। अउ जरहा कटहा। काखर बहू मन अइसने डोरी ल देवत होही ददा हो, मर जा कहिके। मैं देथंव, मैं हा, मंदोर वाला बहू हा, मैं देथंव। देखबे। हाँ? तोला अइसे हथकड़ी लगवाहूं, अइसे। मोला? गली गली चिल्लात जाहूं। कइसे चिल्लाबे? बहू के लाग लेके मरत हंव कहिके। हाँ। आही पुलिस वाला। हाँ? तोला अंदरे करवाहूं अब। मोला? हाँ। ले, ए जरहा कति पुलिस वाला बलाही गा, सरी अर्जुंदा अउ राजनांदगांव पुलिस ला मोर मुठा म धरे हंव, हैं? तैं अउ बालोद के ए जरहा कहाँ पुलिस ला बलाही? तैं मोला पुलिस बलाबे? जहाँ तैं मरे अउ तोर दसगात रख दिन ना, पूरा सुर्रा बस्ती झारा झारा नेवता दुहूं। अउ काय खाहूं जानथस? का? मालपुआ, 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 मालपुआ। अच्छा, मैं मरहूं त ए गांव भर ला मालपुआ खवाही। नाने अपन ददा घर ले टीपा टीपा डालडा घींव अउ पिसान ला। मोर ददा घर ले काबर लानहूं जरहा, हैं? मंदलोर बस्ती म दीदी हो, दू ठन बड़े बड़े बारी हे, एक ठन में करमता भाजी बोहे, एक ठन में चुनचुनिया भाजी। ओ भाजी के पइसा कब सिरवाहूं जरहा? तोरे बर राखे हन। त नहीं तोर ददा बर राखे हस। जा। देखबे, तोला अंदरे कराहूं। मोला? हाँ। कति पइसा? हाँ। अउ जहाँ तैं मरे, तोर बेटा कर मंगवाहूं आज मसाला के एक अद्धी, अउ सुर्रा बस्ती म खोजहूं एक ठन देसी कुकरी, मार डौकी डौका खाबो, चलही तार मार। कभू जनम माछ मछरी नी जानन, हैं? अब ये कुकरी खाही, भगवान करतिस तेला अगले जनम में कुकरीच बना देतिस। कई कुटका काटतिस तहन एला। कते कर मरंव, साले ला। ओधा बेधा मरहूं, बस्सावत परे रहूं। रस्ता म मरिहंव, त आदमी मन टप ले लेगही। ये दे जगह रहूं फांसी अब, ये जगह बने बनही। हाँ, हाँ। एती ला बांध डरे बांधे बर। अब एती ल कइसे अरोथे, तेको घांव अरोय नइ हंव, पहिली बार ए। ए सियनहा, आज ते पहिली फांसी अरो के देखाबे दादा। आ तो तान ओइसने अरोहूं। अरे, बड़ा वाय हे साले ला। अरे ईश्वर, अरे ईश्वर। काय गो? अब मोर मरना तय हे बेटा। हाँ। लेकिन मोर बात ल एक ठन नोट करके रखबे रे। बता, बता। मैं मरहूं तान मोर किडनी ल दुनों ल निकाल लेबे। हाँ। अउ अस्पताल में दान कर देबे। अउ दुनों आँखी ला हाँ। बढ़िया आदमी ल लगवा देबे। बढ़िया आदमी नहीं, कुकुर के म लगवाहूं तोर आँखी। साले त अगले जनम में फेर कुकुर बन जाहूं त रे। कोई बात नहीं है। फेर तुंहरे घर के रोटी ल जुठारहूं साले। अच्छा बात है। बस, अब अतका म आराम से जी छुटही रे भैया। ए ईश्वर भैया। हाँ, काय खूबलाल? हमर ददा ल देखेस का गा? तोर ददा ल देखेंव, डोरी धर के तरिया डहर गिस जी। वो दूधी बात हो न, ओकरे बर डोरी धर के निकले हे गा। वह देखे के ना, काबर सियान सामरथ आदमी कहीं कहि देथव भाई। तेच जानत हस हमर ददा जनम के माई टेड़गा तेला। भारी अइबी डोकरा हे। कति गे हे? वो तरिया डहर गे हे, जा जल्दी देख। ए ददा गो। लइका आवत का रे? ए ददा। ईश्वर भैया। हाँ? वो पेड़ में फांसी हरे तिहा रे का गा? वाह, झूल गे हे जी, डोकरा हे जी। ददा गा, ते कइसे फांसी अरोय डरे ददा? एक घाव ओही कहि दे गा, ते जइसने कबे तइसने तोर बात ल मानहूं ददा। मैं जियत हंव बेटा रे, मैं जियत हंव राजा रे, मैं जियत हंव बेटा रे। ते सियान हो कइसने कार करथस गा? मैं जइसने कहूं तइसने मोर बात ल मानहूं केहे हस। हाँ। ते अभी तुरते जा बड़े बहू मइके में, अउ ओला टुप ले धर के ने आन। ले जल्दी जा। जल्दी जा। जा रे भैया, घर डहन जाव, नी डोकरी चूरी ल कुचर दिही। डोकरी वो। डोकरा? हाय दाई, ते कइसे टोटा म फंसा रे डोरी ल वो? पूरा निपट गे रहे हंव। जी छूटे बर आधा इंच बांचे रिहिस। हाय दाई। लइका चल दिस। हाँ। ददा गा, ददा गा। रोए के मारे टूरा रोहन बोहन हो गे। हाय दाई। पूरा चोरो बोरो हो गे। हाँ। मैं कथंव भगवान मोर एके ठन बेटा हे। हाँ। अतेक कलर कलर के रोवत हे। आज के मरना ल कैंसिल कर दे भगवान केहेंव। बहू बर भेजे बेटा ला। तुरंत गिस। बने करे डोकरा, मोर बड़े बहू आही त मोर पाप धोवाही डोकरा। हाँ, हाँ, हाँ। मोर बड़े बहू त मोर पाप धोवाही। चला घर डहन। ददा गा। ओ बेटा। पारो के तबियत जब से खराब हे ददा। हाँ। हॉस्पिटल में भर्ती रहिसे। हाँ। ओकर बाबूजी आजे छुट्टी करा के लानत हों किहिस गा। ओहो, ये डोकरी। ओए। ये देखे। कइसे? अलहन के कलहन हो गे साले ला। आई। पारो के तबियत के बीमार हे। अरे, तबियत के बीमार हे वो। ओकर बाबूजी अस्पताल ले लानत हे छुट्टी करवा के। संगे में लानत हे। अहो। बने करे डोकरा, मोर बड़े बहू आ जाय मोर घर में, वो मोर सब पाप धोवा जाही। चला। हाँ, हाँ। सतिया के सतियों की फुलवारी सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की सतियन सैया के द्वार पे हरि बालक करी भिक्षा मांगन को गए ब्रह्मा विष्णु। सुनत हव बहिनी हो, आज हमर नारी मन ला कतका दुख अउ तकलीफ पाए ला मिलथे, तेला खुद तुमन मोला देखे हव बहिनी हो। आज मैं घर में बाहिर में कतका ताना सुने हव, कारण एक औलाद के नाम से बहिनी हो। वाजिब आज हमर नारी मन के कोख में कहूँ एक औलाद नइ हे दीदी हो, आज हमर नारी मन के कोई घर नइ हे बहिनी हो। हमर नारी मन के कोख में कहूँ एक औलाद पल गे बहिनी हो, आज हमर नारी मन के घर बन गे। आज हमन नारी जनम धरेन तेकर उद्धार छुटा गे दीदी हो। डोकरा। काय हो? आज हमर घर कतका सुंदर लागी डोकरा। हाँ डोकरी। मोर बड़े बहू आही त देखे। हाँ हो। सही, सही। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। खुशी रह पारो, खुशी रह बेटी। दूतो नहा पूतो फलो बेटी, दूतो नहा पूतो फलो। आ, कुर्सी में बैठ बे, आ, आ, आ। साहेब जी, साहेब महाराज। समधी घलो आ गे। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब, आई, समधी घलो आ गे, आई, समधी घलो आ गे। कइसे चल गे हस का? हैं? समधी सियान आए, बंगबिंग, बंगबिंग करत हस। लोटा म पानी धर के आ, सुंदर अकन। जा, जा ते गोठिया, मैं पानी धर के, ते गोठिया, मैं पानी धर के आवत हूँ। अउ समधी महाराज, सब बने बने जी? सब बढ़िया बढ़िया समधी महाराज। हाँ, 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 हाँ। बात अइसे समधी महाराज। हाँ। बेटी ह रोवत गात मोर घर चल दे रिहिस भाई। जी समधी महाराज, भारी जोर से ओकर तबीयत खराब रिहिस। अरे राम रे। अउ ओला मैं हा गुरु के गुरूर के सरकारी हॉस्पिटल ले गेंव समधी महाराज। हाँ। उहाँ बतइस के लइका ह 3 महीना के पेट से हे कहिके। अरे राम रे। अउ 6 महीना मोर घर रिहिस समधी महाराज। 6 अउ 3, 18 महीना होगे का जी? इही ला तो सार बुधनास कथे। 6 अउ 3, 9 होथे समधी महाराज। अरे, अरे। अब ये दे, लइका के समय ह आगे रे भाई, बने सेवा जतन ला करहू रे भाई। कइसे गोठियाथस समधी महाराज, ओकरे बर मोर चोला तरसत रिहिस रे भाई, ओखर सेवा जतन ला नइ करिहंव, त काखर मुंह म समाहूं जी? करिहंव, सेवा ल करिहंव समधी महाराज, ते एक नया पैसा फिकर झन कर। हव, भरपूर सेवा करिहंव। ए डोकरा! पटर पटर गोठियावत हे, एला नी दिखत होही वो? पानी धर खड़े करते हैं। अरे रे रे रे, समधी। काय जी? सियानिन लोटा म पानी धर के आहे, सुंदर साहेब बनाहूं कहत हे, सुंदर खड़ा हो जा। ले ठीक। पटर पटर गोठियावत हे, हाँ। रात डोकरी आगे भूता को नहीं कहत हे। ये समधी महाराज, पानी। या! ते काबर लौठी बा काट काट, हाँ? अइसने पानी देबे? त कइसे दे पानी, कइसे दी वो? सबो भंग भंग ले उघरे हे। कहाँ उघरा हे वो? ले, ये। चल अब साहेब बना। देखत हस, समधी महाराज बने मोटा कष्ट हवे, बने बड़े बड़े मार कर्रा कर्रा मेछा के कर मुंह देखूं के हे। ये डोकरा मोर मुंह मुंद दिस या। अरे कतका मेछा देखबे, मोर मेछा ल देख ना। चुप रह। तोर तो भूरी बाग ले होगे हे। ई का खड़े हे वो? हाँ हो। आँखी यहाँ दिखत नहीं हे डोकरा, तो हुआ कर है। भारी विधि विधान से साहेब बनाथे हमर सियनहिन हा। ये सिर्रा वाला दीदी बहिनी मन सीखो, देखो। समधी महाराज, साहेब, साहेब, साहेब। तोला थोक बहुत लागथे त नहीं लागे? अरे, कतका बेर के समधी चल दे हे। अउ साहेब। त का डोकरा, ते मोला नहीं बता देस वो, समधी चल दिस कहिके? तोला तीन घाव अँखिया हँव। ले, मोटा लुगरा म आँखी मुंदा के मैं तो देखत हँव डोकरा। ते मोला का के हस, बहुत दिन बाद आ गे डोकरी। हाँ हो। बहुत संग में रबे के हस। हाँ। अउ मैं बहुत संग में हवा। अउ ते मुहाटी में बइठे रबे। हाँ। अउ एती ओती कोनो मा जाबे नहीं तो बीड़ी माखुर मा छुछुआबे, तो का खूंटा गड़े हूँ, हाँ। हाँ, हाँ। आई चला दीदी ओ। मैं ते भाई खाई बिलई ला सबर दिन बर ए घर ले निकाले रहे हँव या। एक कति डहान ले अतेक जान पेट ला धर के आगे, अउ कोई जान पाही ओकर बेग में करधन ला तो मैं डाले रहे हँव, तब मोर का होही? अब एकर 6-6 महीना में लइका नी होही ओकर मामी। अबे जतन करे बता। मोर तो घर बसे बसा आगी लगा दिस वो। काकर बैग में काला ते डाले रहेस? सुन ना जी, दीदी के बैग में करधा ला तो मैं डाले रहे हूँ यार। अच्छा, ते डाले रहेस? हाँ। ते डाल। मारन दे बेटी, मारन दे। हाँ, भारी मार। दीदी, हाँ। मोला माफ कर दे दीदी। गीता, ते मोर कर माफी मांगथस? का होगे बहिनी? का ए गीता, का ए रे? दीदी। हाँ बहिनी। ये सारी खेल के रचना ला तोर बर मैं रचे हँव, मोला माफ कर दे दीदी। गीता, ते ओकरे बर मोर कर माफी मांगथस बहिनी? मोर कर नहीं माफी मांग के गीता, ये चार संत समाज बइठे बहिनी, उकर मन से माफी मांग गीता, तहन मोर डहन ले माफ हे रे। हाँ दीदी, देख तो देखे हो मोर दाई हो, अउ देखे हो मोर ददा हो, मैं तो एक मात्र नाचा गम्मत के कहानी में एक छोटे से रोल ला अदा करे हँव, लेकिन असलियत में अइसन तुमन कभू झन करहू दाई हो, कभू झन करहू। अनजाने में कहीं मोर से गलती होगे होही, तेला अपन एक छोटे से बच्चा समझ के मोला क्षमा करहू। मैं चार समाज चार गंगा बइठे हँव, तेकर पाँव पर के मैं माफी मांगत हँव मोर दाई ददा हो, मोला क्षमा कर दुहू। गीता। हाँ दीदी। आज हमन नारी के जनम धरे हन बहिनी। हाँ दीदी। लेकिन हमन नारी के धरम ला नइ निभा सकेन गीता। नइ निभा सकेन दीदी। हमन नारी मन के धरम तो इही बनथे बहिनी, पति के सेवा अउ पति के पूजा में आज हमर नारी मन के भलाई हे। इही ला का केहे हे गीता? एक ही धर्म, एक व्रत नेमा। काया वचन मन पति पद। ए दाई। हाँ बेटी। मोर हाथ गोड़ अब्बड़ पिरावत हे, मैं नी बाँचहूँ का वो? ए डोकरा, डोकरा वो। काय? सुनत हस? हाँ। बहुत दिन बाद आगे, अब्बड़ हाथ गोड़ पिरावत कहात हे। मैं बहू संग में हावँव। पहिली पहिलावत मैं घर में जचकी होवन नी दँव। आजकल सरकार मन हा सुविधा निकाल दे हे। गिर गे वो लइका, बाप रे बाप, रमनिया, ये दाई। सुनत हस? हाँ। ते हा लइका मन कर फोन करवा, अउ महतारी से बला। हाँ, हाँ। उही म जोर के बहू लेगबो। हाँ। अरे प्रकाश, वो एम्बुलेंस ला फोन कर तो रे। ए दाई वो। काय बेटी? मैं नी बाँचहूँ का? बाँच बेटी, हे राम का बेटी, हे राम का बेटी, हे राम। डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे। डोकरी थारे हाँ ये दे। मोटर आगे डोकरी। डोकरी कहाँ? मोटर आगे। अब डोकरी आगे, डोकरी आगे कहा था। मोटर आगे, चल ले। ये गीता। वो आगे। काय माँ? वो बेटी, मोटर आ खड़े हे। हाँ। तो दीदी मोटर में लेके बैठार। हाँ, माँ। अउ जल्दी में जुनहा चादर धर के आथँव बेटी, लेके बैठार, हाँ, लेके बैठार, हाँ। ये डोकरा। काय वो? ये खूबलाल। काय दाई? तोर ददा दिमाग से कमजोर हे बेटा, सियाना शरीर हे, ते हमर बात ला सुन। हाँ। 12 साल में मोर घर में फूल खिलत हे। हमर गांव जतका देवी देवता हे बेटा, दुनों बाप बेटा जाहू अउ नरियर अगरबत्ती धर के जाके सुमरहू बेटा। ले ठीक हे दाई, ओकर बर चिंता मत कर। हाँ, हाँ, बेटा, हाँ। बाबू का? ओए बेटी। मैं नी बाँचहूँ का? बाँचबे, बाँचबे। चल, नहीं यार, छोकरा, चल, चल, चल। अब पूछ, आगू हम जावत ले, एकर जाके वो। कहीं खाबे पारो। खवा दे। हाँ। पेठा उही खाबे बेटी। रतेस त खवाए रतेंव बेटी, नहीं रहेस। हेलो, हेलो। सभी दर्शक बंधुओं से विनम्र निवेदन, एक बार जोर से माता रानी की जयकारा करेंगे। बोल शेरावाली मैया की।